ये कर्रा डुम्बारी पद्दन्ता जो ककड़ो बरचकी रई अदिन एदालदन। ये ककड़ोन एम्ब लेखा लिखचका रई मइय्याँ। और धर्म बहिन और भरनी जो मनी are बहिन तेंगा लक्कनर और बआ लक्कनर कि आद अक्कु करीब 8 दिन मना लगी और आद अक्कु काना वाला रई। एन्ने धर्म बहिन गही माध्यम तुरु बआ लगी। तो इन्ना धर्मेस नमा गे हुरमी सन दिस्तार चिआ लक्करस, चाला आयो हुरमी सन दिस्तार चिआ लगी और नम्है जो आदिशक्ति ककड़ो लाता आद हुरमी सन दिस्तार चिआ लगी। तो इन्ना नमा गे विश्वास नन्ना रई और नमा गे होरमर मिलरअर की दव लेखा नम्है सरना धरमन और सरना समाजन बछाबआ गे दव सोचोत और दव विचार ननोत। ताकि इमदम बअर की एन आगे जो भजन रई आ पद्दन्ता आ भजनुम एदना गे एन कोशिश नना लगदन। तो दगे।